नमस्कार दर्शक बंधु पाणीपाग खबर आप समस्त को स्वागत। पुणी भयंकर रूप नेला बात्या गुलाब आगामी किछि घंटा मध्य पुणी बात्यारे परिणत हेबा नहीं एबे पाणीपाग विभाग सूचना देछि। तबे यार प्रभाव ओडिशा उपरे रहिबो कि नहीं आसो पुणी केउ आड़कू गति करिबो एने पाणीपाग विभाग पक्षरु बड़ सूचना जारी होछि। तबे निश्चय जानि रखंतु बात्या गुलाब एबे पुणी थरे केउंटी सृष्टि हेबा पई जाउछि एवं यार नामकरण पाग विभाग पक्षरु कोन रखा जाइछि निश्चय जानि रखंतु। ता पूर्वरु आपण मान अंचल राज्यर स्थिति कोन रहिछि निश्चय कमेंट बॉक्स रे जणैबा सो वीडियो भलो लागिले लाइक कर दे चैनल को सब्सक्राइब करी घंटी बटन को दबाई रखंतु। प्रतिदिन पाणीपाग जंत ताजा अपडेट नै आसले आपण माने सर्वप्रथमे देखि पारिबे। आंचलिक पाणीपाग विभाग रु मिलिथिबा सूचना अनुसार बंगोपसागर रे सृष्टि होइथिबा बात्या गुलाब एबे दुर्बल अवस्था रे रहिछि। एबे पुणी थरे अरब सागर रे यार अवशिष्टांश आउ एक बात्यार रूप नेबा पाई जाउछि बोली पाणीपाग विभाग सूचना दैछि। तबे 96 घंटारू 120 घंटा मध्य यह सृष्टि हेबा नै सूचना जारी होइथिबा बेले यार नामकरण मध्य पाणीपाग विभाग पक्षरु दिया जाइछि। तबे अरब सागर रे यह सृष्टि होले यार बात्यार नाम रहिबो साइन जहाकि यार प्रभाव रे गुजरात एवं महाराष्ट्र रे प्रबल रु अति प्रबल वर्षा हेबो। तबे गुजरात एवं महाराष्ट्र रो मध्य महाराष्ट्र सौराष्ट्र एवं मराठाबाद ठारे प्रबल रु अति प्रबल वर्षा सांगकु पवन देखिबा पाई मिलियो बोली एबेठारु पाणीपाग विज्ञानी सूचना दैछथि। गोटे चीन रो आसीथिबा बात्या बलयर अवशिष्टांश बंगोपसागर लघुचाप रूप नेबा नै पाणीपाग विभाग सूचना दैछि। जार प्रभाव रे राज्य रे पुणी 3 दिन प्रबल वर्षिबो एनै अधिकांश जिला पई येलो वार्निंग जारी होइछि। आईएमडी डीजी को सूचना अनुसार आज बंगोपसागर सक्रिय घूर्णिबलय प्रभाव रे उत्तर पश्चिम तथा पार्श्ववर्ती पश्चिम एवं उपकूल रे एक लघुचाप क्षेत्र सृष्टि होइछि जहा आगामी 24 घंटा मध्य रे या आहुरी घनीभूत होई अवपात्र रूप नेबो बोली पाणीपाग विभाग सूचना दैछि। तबे या आगकू बड़ लघुचाप किंबा आउ एक बात्या सृष्टि हेबा नै किछिटा पाणीपाग विज्ञानी अपडेट जारी करछन्ती। तबे आगकू या ऊपर कोन बड़ अपडेट आछी एवं या केउ आडकू गति करिबा सो यार प्रभाव ओडिशा ऊपर केते रहिबो ए पाणीपाग विभाग पक्षरु आगामी 24 घंटा मध्य बड़ अपडेट आसीयो बोली सूचना जारी होइछि। तेणु चैनल को सब्सक्राइब करी घंटी बटन को दबाई रखंतु। प्रतिदिन पाणीपाग रो ताजा अपडेट पाई परिबे।